भैया, दुर्गेश हवे का घर में? हव, हवे न, बुलात हंव। दुर्गेश, तोर संगवारी आए हे रे, बुलात रे। अरे ऋतिक भाई, और कतना टाइम के हस यार? ए, अभी त आए हंव भाई, सब बढ़िया भाई? हाँ, सब बढ़िया यार। ए, तोर भतीजा काला खोजत हे यार, अब्बड़ टाइम के, देख। का करत हस बेच गा? जा सगा बर पानी लाबे तेहा, जल्दी आव, ठंडा पानी लाबे अउ। बैठ भाई। ए ले चाचा पानी। तोर भतीजा भारी फास्ट हे यार, अतेक जल्दी नींबू पानी बना के लात रहिस, अउ मंगवाते भाई। अच्छा ठीक हे, बोलत हंव। अरे किशन, एक गिलास अउ पानी ला देते रे। नींबू पानी? लेकिन हमर घर तो नींबू नइ हे यार, ये कहाँ से नींबू पानी बना के ला दिस? चल तो देख के आबो। चल। अरे तोड़े भाई कुछ नहीं यार, गौ माता के जूठा पिए हस यार, तो पूरा पाप कट गे। हट बे, आज के बाद तोर घर में कभू नइ आंव, जूठा काठा पानी पियाथस, धर तोर नींबू पानी ला।